नारियल बाबू कर लड्डू फोन लगी इस पर जी जी तेरे बत्त बाबा तले तोटा लाइक गाली वरुंदुंडु ओ हां तोट पुरा लाइक उंटु पच्चने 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 इनी पूजे इज्जोटा इज्जंदे बेग मल्तु पोतारंत पूजे ये कापोडु सुत्तु बरक बग इने बेग आतनंद पूजे बट्टू बना बट्टू हाँ बटले बाबू कर्म जिस पर है इतना నమ్మచ్చు కూడా కర్మ జ్యూసు గాడి పెడుతున్నాను కర్మ జ్యూస్ రెడీ అయ్యండి బాబా ఏంటి కూడా కర్మ జ్యూసు కర్మ జ్యూసు అందా మూజి కూడా మూజి పడుతుందా అందా जिम्मी नहीं कजे कोण वाड़नी है जाल्ड कजे दाय कोण वाड़न जुम्मी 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 ए जुम्मी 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 के बिगेन जे जुम्मी मलया ए अन्ने जुम्मी बाप गाड़ी उड़पना दूर अपना क्लिकले बैंगलोर अपना पूजे करता देसन अपना है ना अब दूरा ओई देवस्थान भी डरने ना देवस्थान गो हाँ बाबा दूर बजगली होतना अंदे मसाला दोसे दिक्किल्ड मल्दीनी मसाला दोसेगे ग्यास मल्दीनी मसाला दोसे दिक्किल्ड मल्दीनी अंद इष्टांडा इष्टांडा करीतो ओ अव कशाई कशाई बाबू की मसाला दोसे ना मसाला दोसे आवा आवा
ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ಬರ್ತಾನೆ ಎನ್ನ ಮಸಾಲೆ ದೋಸೆನೇ ಇದು ಎನ್ನ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ಬನ್ನ ನಿಕ್ಲ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ತಿಂದಾಪುನ ಅಂದು ನಿಕ್ಲ ತಿಂದಾಪುನ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ಎನ್ನ ಬನ್ನಾಗ ಗ್ಯಾಸ್ ಇಟ್ಟು ಮಲ್ಪುನ ಕಥ ಗ್ಯಾಸ್ ಇಡತ್ತೆ ದಿಕ್ಕೇಳು ಮಲ್ಪುನ ಅದಾ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ಮಧ್ಯ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ಮಧ್ಯ ಡಿಪ್ಪಣಿಜ್ಜಿ ಮಧ್ಯದ ಪೋತುಂದೆ ಮಸಾಲೆ ದೋಸೆದ ಗ್ಯಾಸ್ ಮಲ್ಪುನದ ಕ್ರಿಸ್ಪಿ ಇಜ್ಜಿ ಮಸಾಲೆ ದೋಸೆ ದಿಕ್ಕೇಳು ಮಲ್ಪುನ ತಿನ್ಲಿ ತಿನ್ಲಿ ನೀವು ಎನ್ನ ಬನ್ನ ನಿಕ್ಲ ತಿಂದದಾಪು ತಿನ್ನುವೆ ಬಡ ಬಂಡ ಮನಸ್ಸು ಮಲ್ದು ಜೇತ ಬಡ ಪುಂಡ ಹಾಂ ಹಂಗೆ ಬೋಡೆ
ಕಲಾಭಿಮಾನಿಲ್ದ ಒಂಜಿ ವಿನಂತಿ ಮುಲ್ಪ ಅಂಗಡಿಡ ತಿಕ್ಕುನ ಚಿತ್ತನ ತಿಂಡಿ ತಿನ್ನ ಸುಧಾ